ॐ देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रेशमूर्जं दुहानाधेनुर्वागस्मान् उपसुष्टुतैतु अयं मुहूर्तस्मुहूर्तो अस्तु। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन् ऊदिभिस्सीदसादनम् श्रीमहागणाधिपतये नमः। ऐं आत्मत्वाय स्वाहा क्लीं विद्यादत्वाय स्वाहा सौः शिवदत्वाय स्वाहा ऐं क्लीं सौः सर्वदत्तेभ्यः स्वाहा। श्रीदेवी प्रीत्यर्थं समस्तलोककल्याणार्थं श्रीदेवी पूजां करिष्ये। चतुर्भुजे चंद्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रेक्षुपाशाङ्कुशपुष्पबाणां हस्ते नमस्ते जगदेकमातः। ॐ श्रीं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोमवः। ह्रीं श्रीं सौः श्रीललितायाः अमृतचैतन्यमूर्तिं कल्पयामि नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों हसौः श्रीललितादेवीम् आवाहयामि नमः। ह्रीं तां महावह जातवेदो लक्ष्मीम् अनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्यं पुरुषार्हम् इदमिदमासनं सुखासनम्। क्लीं अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीम् उपह्वये श्रीर्मादेवीर्जुषतां पादयोः पाद्यं समर्पयामि। ऐं कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे सितां पद्मवर्णां त्वामिहोपह्वये श्रियम्।
सौः चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवयुष्टाम् उदारां तां पद्मिनीम् ईं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे मुखे आचमनीयं समर्पयामि। ॐ आदित्यवर्णे तपसो जातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः स्नानं परिकल्पयामि। ॐ आपो हिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षुषे यो वश्वतमो नसः तस्य भागयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वधाम् आपो जलेथाचनः शुद्धोदकेन स्नपयामि। ॐ आप्यायस समेते विश्वतः सोमवृष्ण्यं भवावाजस संगधे। ॐ दधिक्रावण्णो अकार्षं जिष्णोरश्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत् प्रण आयुगुंशितारिषत्। ॐ शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वस्तवितोत्पुनादु अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः। ॐ मधुवातारुतायते मधुक्षरन्सिन्धवः माद्वीर्न सन्तौषधीः मधुनक्तमुतोषसे मधुमत्पार्थिवगुम्रजः मधुद्योरस्तनपिता मधुमानो वनस्पतिर्मधुमागमस सूर्यः माद्वीर्गावोऽन्तुनः। ॐ स्वादुपवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सोवेतुनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पते मधुमामदाभ्यः। ॐ या फलिनीर्या अफलाः अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानो मञ्चस्तकुंहसः फलोदकेन स्नपयामि। ॐ आपो इष्टामयो भुवः तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वश्वतमो रसः तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामो यस्य क्षयाय आपो जलेथाचनः शुद्धोदकस्नां समर्पयामि। ॐ जातवेदसे सुनमाम सोमम् अराधीयतो निदहाति वेदः सनः पर्षते दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरिताच्चग्निः ताम् अग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुदर्शरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिर्दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान ऊर्ध्वे भवातोकायतनयाय संयोः विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धुं ननावादुरितादिपर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गुणानोऽस्माकं वोज्यविदातनूनां प्रतनाचितकं सहमानमग्नमग्निं वेद परमात्सस्तात् सनः पर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो दुरिताब्जग्निः प्रत्रोषिकमीड्यो अध्वरेषु सनाच्च होतानव्यसत्से स्वां च आग्ने तनुवं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायस्व गोभिर्ज्यष्टमेयोर्षिक्तं तवेन्द्रविष्णोरुणसञ्चरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकयमादयन्ताम् गौरीर्माय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बहुवशी सहस्राक्षरा परमे व्योमन्। ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ॐ कुलकुमारी विद्महे मन्त्रकुमारी धीमहि तन्नः कौली प्रचोदयात्। ॐ कैलह्रीं त्रिपुरसुन्दरी विद्महे सकलह्रीं पीठकामिनी धीमहि सकलह्रीं तन्नः क्लिन्ने प्रचोदयात्। ॐ सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद स भूमिं विश्वतो भूत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम्। ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च वरुणाय च नमः शङ्गाय पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च
नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय शिवतराय च ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शंगाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो अन्ध्रे च हनीसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय शिवतराय च ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम हरि ओम श्री गुरुभ्यो हरि ओम शंच मे मयश्च मे प्रियंच मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रंच मे श्रेष्ठ मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणंच मे यन्ताच मे धत्ताच मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वंच मे महश्च मे संविच्च मे ज्ञातुंच मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरंच मे लयशुभंच मे अमृतंच मे यक्ष्मंच मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वंच मे मित्रंच मे वयंच मे सुगंच मे श्रियंच मे सुषाच मे सुदिनंच मे ओम शांति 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 ओम जातवेदसे सुनवाम स्वामराति यतो निदहाति वेदः सनः पार्श्व दुर्गाणि विश्वानामेव सिन्धुनृताच्चग्निहे ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् परोरेरिसावोम ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् अमृताभिषेकोऽस्तु कनकाभिषेकोऽस्तु हिरण्याभिषेकोऽस्तु सुवर्णाभिषेकोऽस्तु दिव्यमङ्गलाभिषेकोऽस्तु महाभिषेकोऽस्तु ह्रीं उपैतमां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे वस्त्रयुग्मं धारयामि श्रीं क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वानिर्णमे गृहात् आभरणानि समर्पयामि श्रीं क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वानिर्णमे गृहात् कैलह्रीं गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करेशिणीं ईश्वरीगं सर्वभूतानां त्वामिहोपपये श्रियं दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि हसकहरह्रीं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनागं रूपमन्नस्य वै श्रीशेतयामिषां पुष्पैः पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं चञ्चलाय नमः श्रीं पादौ पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं चपलाय नमः श्रीं गुल्पौ पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं कान्ति नमः श्रीं जालने पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं भद्रकाळ्ये नमः श्रीं ऊरु पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं कमलिन्ये नमः श्रीं कटिं पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं शिवाय नमः श्रीं नाभिं पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं क्षमाय नमः श्रीं स्तनौ पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं गौर्यै नमः श्रीं हृदयं पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं कम्बुकण्ठे नमः श्रीं गणं पूजयामि ओम ऐं ह्रीं श्रीं
सुवासिनी नमः श्रीं मुखं पूजयामि। ओम ऐं ह्रीं श्रीं स्वर्णकुण्डलाय नमः श्रीं श्रोत्रे पूजयामि। ओम ऐं ह्रीं श्रीं सुस्तरूपाय नमः श्रीं नासिकां पूजयामि। ओम ऐं ह्रीं श्रीं कुमारी नमः श्रीं नेत्रत्रयं पूजयामि। ओम ऐं ह्रीं श्रीं अंबिकाय नमः श्रीं शिरः पूजयामि। ओम ऐं ह्रीं श्रीं योगनिद्राय नमः श्रीं पादौ पूजयामि। ओम ऐं ह्रीं श्रीं शान्त्यै नमः श्रीं सर्वाण्यङ्गानि पूजयामि। ह्रीङ्कारासनगर्भितानलशिखां सौः क्लीं कलां बिभ्रतीं सवर्णां वरधारिणीं वरसुधादौतां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां स्रग्भूषिताम् उज्ज्वलां त्वां गौरीं त्रिपुरात्परकलां श्रीचक्रसञ्चारिणीं। श्रीरस्तु श्रीबाला त्रिपुरसुन्दर्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ओम नमस्त्रिपुरसुन्दरे हृदयदेवी शिरोदेवी शिखादेवी कवचदेवी नेत्रदेवी अस्त्रदेवी कामेश्वरी भगमालिनी नित्यक्लिन्ने भेरुण्डे वाहिनीवासिनी महावज्रेश्वरी शिवदूते त्वरिते कुलसुन्दरे नित्ये नीलपताके विजये सर्वमंगले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये परमेश्वर परमेश्वरी मित्रेशमयी षष्ठीशमयी उड्डीशमयी चर्यानाथमयी लोपामुद्रामयी अगस्त्यमयी कालतापनमयी धर्माचार्यमयी मुक्तकेशीश्वरमयी दीपकलानाथमयी विष्णुदेवमयी प्रभाकरदेवमयी तेजोदेवमयी मनोजदेवमयी कल्याणदेवमयी रत्नदेवमयी श्रीरामानंदमयी अणिमा सिद्धे लघिमा सिद्धे गरिमा सिद्धे महिमा सिद्धे ईशित्व सिद्धे वशित्व सिद्धे प्राकाम्य सिद्धे भुक्ति सिद्धे इच्छा सिद्धे प्राप्ति सिद्धे सर्वकाम सिद्धे ब्राह्मे माहेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुंडे महालक्ष्मी सर्वसंक्षोभिणी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्ववशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहांकुशे सर्वकेशरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिखंडे त्रैलोक्यमोहन चक्रस्वामिनी प्रकटयोगिनी कामाकर्षणे बुद्ध्याकर्षणे अहंकाराकर्षणे शब्दाकर्षणे स्पर्शाकर्षणे रूपाकर्षणे रसाकर्षणे गंधाकर्षणे चित्ताकर्षणे धैर्याकर्षणे स्मृत्याकर्षणे नामाकर्षणे बीजाकर्षणे आत्माकर्षणे अमृताकर्षणे शरीराकर्षणे सर्वाशा परिपूर्णचक्रस्वामिने गुप्तयोगिने अनंगकुसुमे अनंगमेखले अनंगमदने अनंगमदनासुरे अनंगरेखे अनंगवेगिनी अनंगांकुशे अनंगमालिनी सर्वसंक्षोभणचक्रस्वामिनी गुप्ततरयोगिनी सर्वसंक्षोभिणी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्वाह्लादिनी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरे सर्वरंजने सर्वोन्मादिने सर्वार्थसाधिके सर्वसंपत्तिपूरणे सर्वमंत्रमये सर्वद्वन्द्वक्षयंकरे सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिने संप्रदाययोगिने सर्वसिद्धिप्रदे सर्वसंपत्प्रदे सर्वप्रियंकरे सर्वमंगलकारिणे सर्वकामप्रदे सर्वदुःखविमोचने सर्वमृत्युप्रशमने सर्वविघ्ननिवारिणे सर्वांगसुंदरे सर्वसौभाग्यदायिने सर्वार्थसाधकचक्रस्वामिने कुलोत्तीर्णयोगिने सर्वज्ञे सर्वशक्ते सर्वैश्वर्यप्रदायिने सर्वज्ञानमये सर्वव्याधिविनाशिने सर्वाधारस्वरूपे सर्वपापहरे सर्वानंदमये सर्वरक्षास्वरूपिणे सर्वेक्षफलप्रदे सर्वरक्षाकरचक्रस्वामिने निगर्भयोगिने वशिनी कामेश्वरी मोदिनी विमले अरुणे जयिनी सर्वेश्वरी कौलिनी सर्वरोगहरचक्रस्वामिने रहस्ययोगिनी बाणिनी चापिनी पाशिनी अंकुशिनी
महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगमारिणी सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिनी आतिरहस्योगिनी श्री श्री महाभट्टारिके सर्वानुगमय चक्रस्वामिनी परापरस्योगिनी त्रिपुरे त्रिपुरेशी त्रिपुरसुंदरी त्रिपुरवासिनी त्रिपुराश्री त्रिपुरमालिनी त्रिपुरासिद्धे त्रिपुराम्बे महात्रिपुरसुंदरी महामहेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ते महामहागुप्ते महामहाज्ञप्ते महामहानंदे महामहास्कंधे महामहाशये महामहाशय चक्रनगर साम्राज्ञी नमस्ते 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 नमः। सकल ह्रीं कर्दमेन प्रजाभूत मयि सम्भव कर्दव श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं धूपमाग्रापयामि। सौः आपः सृजन्त स्निग्धानि चिक्लीकवसमे गृहे निज देवीं मातरं श्रियं वासय मे कुले नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। ऐं आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गळां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवसवितः प्रसुवः। अमृतवस्तु अमृतोपस्तर्णमसि सत्यं त्वत्तेन परिषिञ्चामि। ॐ प्राणाय स्वाहा। ॐ अपानाय स्वाहा। ॐ व्यानाय स्वाहा। ॐ उदानाय स्वाहा। ॐ समानाय स्वाहा। ॐ ब्रह्मणे स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। ऐं आत्मव्यापिने ऋताभ्यतु क्लीं विद्यातत्व्यापिने ऋताभ्यतु सौः शिवतत्व्यापिने ऋताभ्यतु ऐं क्लीं सौः सर्वतत्व्यापिने ऋताभ्यतु अमृतमस्तु अमृताभिधानमसि उत्तरापोषणं कल्पयामि सत्यं त्वत्तेन परिषिञ्चामि। ॐ ॐ ॐ ॐ ॐ हस्तौ प्रक्षालयामि। पादौ प्रक्षालयामि। क्लीं आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ताम्बूलं समर्पयामि। ह्रीं तां महावह जातवेदो लक्ष्मीं अनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान विन्देयं पुरुषानहं श्रीं सम्राजं च विराजं च अभिश्रीर्याचनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य मुखे दयामासकं सुजामसि सन्ततश्रेयोस्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु
नित्यश्रेयस्तु नित्यमङ्गलानि भवन्तु। ओम महादेव्यै च विद्महे विष्णुपत्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। यशुचित् प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम् श्रियः पञ्चदशत्यं च श्रीकामस्तवं जपेत्। आनन्दः कर्दमश्चैव शुक्लीतैति श्रुताः ऋषयस्ते त्रयः पुत्राः स्वयं श्रीदेवी देवता। पद्मार्णे पद्मपूर्व पद्माक्षी पद्मसंभवे त्वं मां भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्। आश्वदाय च गोदायि धनदायि महाधने धनं मे शुपां देवी सर्वकामार्थसिद्धये। पुत्रपौत्रधनं धान्यं हस्तश्वाजा विगोरधं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां। चन्द्राभां लक्ष्मीं ईशानां सूर्याभां श्रियमीश्वरीं चन्द्रसूर्याग्निसर्वां श्रीमहालक्ष्मीम् उपास्महे। धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णं धनमश्नुते। वैनतेय सोमं पिबतु पुत्रः सोमं धनस्य स्वामिनो मह्यं ददातु सोमनीं। न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ते कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा। वर्षन्तु देवी भावरदिवो अभ्रस्ति विद्युतः रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मद्विषोजहे। पद्मप्रिये पद्मे पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षे विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मैः सन्निधत्स्व। या सा पद्मासनस्था विपुलकटजटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरवर्तनाभिस्तनभरणविता शुभ्रवस्त्रोत्तरीया। लक्ष्मी दिव्ये गजेन्द्रैर्मणिगणगजैः स्नामिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्मस्था मम वसुगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता। लक्ष्मीं क्षीरसमुद्रायतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तदेवनितां लोकैकदीपां पुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धे ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां। शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीः सरस्वतीः श्रीर्लक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा। वराङ्कुशोपाशमभीमुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां मजेऽहमम्बां जगदीश्वरीं तां। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोऽस्तुते। श्रीं ह्रीं ऐं ॐ क्षीरेण स्नापिते देवी चन्दनेन विलेपिते बिल्वपत्रार्चिते मातः दुर्गेऽहं शरणं गतः। वेदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि प्रश्यन्ते प्रदक्षिणपदे पदे। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापो त्राहि मां कृपया देवी शरणागतवत्सले। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं शिवे तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रमेश्वरी। उरसा शिरसा दृष्ट्या मनसा वचसा तथा पद्भ्यां कराभ्यां कर्णाभ्यां प्रणामोऽष्टाङ्गोच्यते। आत्मपरिष्ठनमस्कारान् समर्पयामि। अपराधसहस्राणि किरन्ते हर्नशम्या दासोऽहमितिमामत्वा क्षमस्तललिताम्बिके। आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजाविधिं न जानामि क्षमस्तललिताम्बिके। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तस्तुते। भूमौ स्खलितपादानां भूमिरेवावलम्बनं त्वयि जातापराधानां तमेव शरणं शिवे। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रमेश्वरी। यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम्। अनया मया कृतेन यावच्चक्ति ध्यानवाहनादि षोडशोपचारपूजया भगवती सर्वात्मिका श्रीललिता परदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु। एतत् पूजाफलं सर्वं श्रीपरदेवतार्पणमस्तु।
तवाभीष्टं ददाम्यहं यजमानस्य सर्वकामसिद्धिरस्तु सर्वकार्यसिद्धिरस्तु। हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम शतमानं भवति शतायुषः पुरुषः शतेन्द्रियः आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। हरिः ओम।